श्री शैलेंद्र मेहता. शैलेंद्र मेहता हांगेल जल्म पणजींतू जाले. मुळावे शिक्षण वागळे हायस्कूल मंगेशी, ताचे उपरांत सरकारी उच्च माध्यमिक विद्यालय आणि पदवे मेरेन धेंपे कॉलेज पणजी. उपरांत मुंबई विद्यापीठाची तत्वगिन्यान विशयांतू आणि गोंय विद्यापीठाची राज्यशास्त्र आणि लॅटिन अमेरिकन स्टडीज विशयांनी पदव्युत्तर पदवी. 1990 आणि 80च्या दशकांतू विद्यार्थी, कामगार आणि कोंकणी चळवळींनी सक्रिय. गेली 20 वर्सां मुंबईंतू वास्तव्य. तांचे कोंकणी, मराठी, इंग्लिश भाषांतल्यान कविता, लेख, नाट्यपरीक्षण, निबंध, शोधनिबंध, मुलाखती तशेंच स्थापत्यशास्त्र, विन्यास, हस्तकला, समाजशास्त्र, राज्यशास्त्र अशा विंगविंगड विशयांवेली बरपावळ थळाव्या राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय नेमाळ्यांनी सातत्यान उजवाडाक येत आसा. तांकां वक्तृत्व, अभिनय, कविता लेखन, दिग्दर्शन हांतू इनामां, तशरीफो आणि भोवमान फाव जाल्यात. शैलेंद्र मेहता हांगेले सिसिफस तेंगशेर कोंकणी कविता संग्रहाक 2020 वर्साचो श्रीमती विमला वी पै विश्व कोंकणी कविता कृती पुरस्कार फावो जाता.